أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم السلام عليكم ورحمة الله وبركاته زبر عين ألف زبر ميم دوزر من طعام عين زبر ذال ألف زبر ذا عذا با دو پیش بن عذاب عين زبر قا ألف مد زبر طا عطا همزة دو زبر أن عطاء غين پیش غو ثاء ألف مد زبر ثاء غثاء همزة دو زبر أن غثاء كاف زير की ता खड़ा जबर ता कीता बा दो जबर बन किताबन काफ जेर की रॉ अलिफ जबर रॉ की रॉ मीम दो जबर मन किरामन लाम जेर ली बा अलिफ जबर बा लिबा सीन दो जबर सन लिबासन लाम जेर ली सीन अलिफ जबर सा लिसा नून दो जबर नन लिसानन मीम जबर मा हमजा खड़ा जबर आ मा आ बा दो जबर बन मा आ बन मीम जबर मा ता अलिफ जबर ता मता आइन दो जबर अन मताअन मीम पेश मु तो अलिफ जबर तो मुतो आइन दो जेर عن مطاع ميم زبر ما عين ألف زبر مع شين دو زبر شن معاشن ميم زبر ما فا ألف زبر فا ما فا زا دو زبر زن ما فا زن ميم زير مي ها खड़ा जबर हा मिहा दाल दो जबर दन मिहादन नून जबर ना बा अलिफ जबर बा नबा ता दो जबर तन नबातन वाओ जेर वी फा अलिफ जबर
फा विफा क़ाफ दो ज़बर क़न विफाक़न